अरे किए मत मन पकाउछि कि ना किए मो विषय कथा होछि। आपण भी निश्चय एमिति किछि सुनिथिबे जेतेबेले भी आमको हिचकी आसे आमे कहू केही जणे भारी मन पकाउछि। किंतु आपण केबे भाबिछंती आम शरीर भितरे चालुथिबा एही प्रोसेस रो कहा मने पकाइबा सह की संपर्क। आज चलंतु एही अंधविश्वास पछरे थिबा रियल साइंस को बुझिबा। तो प्रथमे जानिबा एथिरे अंधविश्वास कौन अछि। आम समाज रे गोटे बड़ अंधविश्वास अछि कि जदि आपण को हिचकी आसुछि तेबे कोनोसी बंधु बा संपर्कीय आपण को मने पकाउछंती। एमिति किछि लोक कहंती सेही व्यक्तिर ना नेले हिचकी बंद होई जाय। किंतु बंधुगण विज्ञान एहाकू जमा भी मानेनी। सेकेंड जानिबा एही हिचकी आसे काहेकि। आम छाती एवं पेट मझिरे गोटे पतला मांसपेशी थाए जहाकू कहा जाए डायफ्राम। यह आमको निश्वास नेबारे साहाय्य करे। किंतु जेतेबेले आमे खूब शीघ्र शीघ्र खाई दऊँ किंबा बहुत राग मसला युक्त खाद्य खाऊँ किंबा हठात उत्साहित हो जाऊँ सेतेबेले आम शरीरर फ्रेनिक नर्व एवं भेगस नर्व जी मस्तिष्क को सिग्नाल दियंती से माने टिके डिस्टर्ब हो जाती। फलरे एही डायफ्राम मांसपेशी अजानतरे संकुचित बा स्पाम हेबाकू लागे। एही समय रे आमर भोकाल कोड हठात बंद हो जाए आउ सेठू बाहरुथिबा शब्द हेउछि हिचकी। थर्ड रे जानिबा एहार भ्रम और सत्यता कौन। तो भ्रम यह अछि जे केही जणे दूर रे बसी भाबुछि सेइथि पई हिचकी आसुछि। हेले एहार सत्यता हेउछि आपणक खाइबा शैली बा पेटरे गैस जोगु आपणक डायफ्राम संकुचित हेउछि। आपण निजे भावंतु मस्तिष्करू आसुथिबा नर्व सिग्नल रो कहार मने पकाइबा सह की संपर्क थाई पारे। यह केवल एक कोइंसिडेंस बा संयोजक मात्र। तो बंधुगण शेष रे एतिकी कहिबी जे हिचकी आसिले पानी पियंतु किंबा किछि समय निश्वास अटकाई दियंतु। यह आपणकर डायफ्राम को रिलैक्स करिवो। काहाकू मने पकाइबा द्वारा हिचकी बंद हुएनी बरम शरीर को धीर स्थिर कले यह ठीक हुए। एवं अंधविश्वास बाहर को आसंतु एवं प्रतिटी जिनिस को विज्ञान दृष्टि देखंतु कारण विज्ञान ही आमको अंधारु आलुओ को नहीं थाए। वीडियोटी भल लगी लाइक करंतु शेयर करंतु एवं एमिति आहुरी साइंस फैक्ट विषय रे जानिबा पई आम चैनल को सब्सक्राइब करंतु। जय जगन्नाथ।